हमर दिल सुना ये भौजी तोरा बहिनी के नथनी पजा के अटकल बा हमर दिल सुना ये भौजी तोरा बहिनी के नथनी पजा के अटकल बा। देखनी ओकर कारी कारी अखिया जब देखनी ओकर कारी कारी अखिया जब ओही दिना से निंदिया मोरा भटकल बा। हमर दिल सुना ये भौजी तोरा बहिनी के नथनी पजा के अटकल बा। हमर दिल सुना ये भैया तोहरा साली के नथनी पजा के अटकल बा। देखनी ओकर कारी कारी अखिया जब देखनी ओकर कारी कारी अखिया जब ओही दिना से निंदिया मोरा भटकल बा। हमर दिल सुना ये भौजी तोहरा बहिनी के नथनी पजा के अटकल बा। बानी जब से ओह के लागे हो गइलो से प्यार हो मिले खातिर ओह से दिलवा बारे परी बेकरार हो। ए भाभी सेटिंग करा न दहो। हाँ देखले बानी जब से ओह के लागे हो गइलो से प्यार हो मिले खातिर ओह से दिलवा बारे परी बेकरार हो। हरदम बात मोबाइल पकड़ी कि न हरदम बात मोबाइल पकड़ी कि न ये सोची के भेजा मोरा सटकल बा। हमर दिल सुना ये भौजी तोहरा बहिनी के नथनी पजा के अटकल बा। मनीष रक्सौल मोबिन के देखिए के उनका मन में जागे भौजी दूर खेल हो। राइटर महताब आलम कहता भैया कबल रह तोहरा साली सोनी बिन अकेल हो। ए भौजी शादी करा न दहो। सदा मोबिन के देखिए के उनका मन में जागे भौजी दूर खेल हो। राइटर महताब आलम कहता भैया कबल रह तोहरा साली सोनी बिन अकेल हो। चेहरा देखले नौशाद आजाद चेहरा देखले जौआद से राज ओही दिना से दिल के मारी खटकल बा। हमर दिल सुना ये भौजी तोहरा बहिनी के नथनी पजा के अटकल बा।